जिया नवलाने मां साधु वासने या मंदिर में परंदी आया। बांदर मल जी छठी पुराणी चैन हदंता आहे काणी। बांदर मल छठी पुराणी चैन हदंता आहे। जॾहिं मींहुं करे वसका छिटन छिटी माथाने सारा किरे पुसाए पाणी पाणी। बांदर मल जी छठी पुराणी चैन हदंता आहे काणी। बांदर मल जी छठी पुराणी जॾहिं थिए थो उस खां व्याकुल चवे छिटिया खे बांदर मल। जॾहिं थिए थो उस खां व्याकुल चवे छिटिया खे बांदर थिए उन्हारे में भी साणी। बांदर मल जी छठी पुराणी चैन हदंता आहे काणी। बांदर छठी पुराणी चैन हदंता आहे। खुले रखी बंदूक बनाए पुछंदो आहे कोत ॿुधाए। खुले रखी बंदूक बनाए पुछंदो आहे कोत ॿुधाए। पेके वई जा घर जी राणी। बांदर मल जी छठी पुराणी चैन हदंता आहे काणी। बांदर छठी पुराणी चैन हदंता आहे काणी। जय झूलेलाल।